चलिए आई भैया, हमनी के चंदक पंचायत से मुखिया पद के प्रत्याशी अजय गिरी भैया हमनी के सेवा में खड़ा बनी। ते भैया ए बार हम रउआ सबसे अनुरोध करम, रिक्वेस्ट करम, आग्रह करम कि अजय गिरी भैया के ए बार हमनी के सेवा करे के मौका दी जा, एक बार उहाँ के भी जीत के माला पहिरावल जाओ आ मुखिया बनावल जाओ कि वहाँ के भी हमनी के एक बार सेवा करे के मौका मिले। जनता के जनवा हवे हो परानवा, सुग्रीव गिरी के लाला नवा। जनता के जनवा हवे हो परानवा, सुग्रीव गिरी के लाला नवा। अजय गिरी भैया कहे नौजवानवा हो, कहे बुढ़ से आनवा, इहे होवे सबके धारा कानवा। अजय गिरी भैया कहे नौजवानवा हो, कहे बुढ़ से आनवा, इहे होवे दिल के धारा कानवा। कालिका स्टूडियो आरा। करी है विकास हमें नहीं कोनो शौक बा, सब कुछ मिली जवन जनता के हक बा। साफ होई मनवा रहम दिल इंसानवा, इहे बाटे असली पहचानवा। अजय गिरी भैया कहे नौजवानवा हो, कहे बुढ़ से आनवा, तू ही हो सबके धारा कानवा। अजय गिरी भैया कहे नौजवानवा हो, कहे बुढ़ से आनवा, तू ही बड़ा सबके धारा कानवा। जनता के प्यार के विजयी बनई हो, वोट दी हो खूब झार के। भैया हो खाली एक बार मानस जनता के प्यार के, विजयी बनई हो, वोट दी हो खूब झार के। कमल के गनवा में इनके बखानवा, संतु के खींचल हो धे या नवा। अजय गिरी